भारतीय जनता पार्टी के प्रवक्ता संदीप शर्मा वामपंथी विचारधारा वाले कन्हैया कुमार ला कांग्रेस के स्टार प्रचारक बनाए ऊपर लगाइन हवे आरोप। अउ किहिन कि कांग्रेस ह देश ला तोड़ने वाला छात्र नेता ऊपर करत हे भरोसा। भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रवक्ता संदीप शर्मा ह कांग्रेस के नेता कन्हैया कुमार ला स्टार प्रचारक के रूप में छत्तीसगढ़ दौरा में भेजे के बात ऊपर सवाल उठाए हें। अपन बयान म संदीप शर्मा ह किहिन कि कांग्रेस के बड़े नेता मन के अतेक कमी हो गे हे कि एक वामपंथी विचारक कन्हैया कुमार ला कांग्रेस ह अपन नेता बना के स्टार प्रचारक के रूप में भेजत हे। उनकर यहू आरोप रहिस हे कि एक समय ये वामपंथी विचारक कन्हैया कुमार ह देश के विभाजन करे संबंधी नारा भी जेएनयू के परिसर में लगावत रहिस हे। आज वही नेता ह कांग्रेस के स्टार प्रचारक हो गे हे। कांग्रेस पार्टी अब एक राजनीतिक दल है कि क्या है? भारत तेरे टुकड़े होंगे, ऐसा कहने वाला व्यक्ति कांग्रेस पार्टी का आज स्टार प्रचारक है। अफजल, हम शर्मिंदा हैं, तेरे कातिल जिंदा हैं, ऐसा कहने वाला व्यक्ति आज कांग्रेस पार्टी का स्टार प्रचारक है। सेना महिलाओं के साथ बलात्कार करती है, ऐसा जो व्यक्ति कहता है, वह आज कांग्रेस पार्टी का स्टार प्रचारक है। और भारत माता की जय, ये जो हमारा एक नारा है, इस नारा का मजाक उड़ाने वाले व्यक्ति आज कांग्रेस पार्टी का स्टार प्रचारक है। जननी जन्मभूमि स्वर्गादपि गरीयसी, प्रभु श्री रामचंद्र जी ने कहा है कि जन्मभूमि जो है स्वर्ग से भी महान है, और हम सब भारतवासी अपनी इस जन्मभूमि को स्वर्ग से भी महान मानते हैं और उसके हम जयकारा लगाते हैं। ऐसे जयकारा का मजाक उड़ाने वाले व्यक्ति कांग्रेस पार्टी का स्टार प्रचारक है। बंधुवर, सेना के जब 72 जवान छत्तीसगढ़ में शहीद हुए थे, तब जेएनयू में जो व्यक्ति डफली बजा बजा करके और घूम घूम करके जश्न मना रहा, ऐसा व्यक्ति कांग्रेस पार्टी का स्टार प्रचारक है। ये दुर्भाग्य है। उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ के जनता ऐसे स्टार प्रचारक ला निश्चित रूप से स्वीकार नहीं करही, काबर कि यहाँ सामाजिक समरसता के भावना आज नहीं बल्कि सैकड़ों साल से देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।